पढ़ल लिखल लड़की छोड़ देला लोगवा, घट जाला पैसा नाता तोड़ देला लोगवा। पढ़ल लिखल लड़की छोड़ देला लोगवा, घट जाला पैसा नाता तोड़ देला लोगवा। पैसा के लोभ में बहू बनवले, पैसा के लोभ में बहू बनवले, अनपढ़ अनार के। दहेज देला के बाद जब लड़की आवत तारी सन घर में बहू बन के, तो पलंग पर बैठ के शासन चलावत तारी सन। पलंग पर बैठ के जब पैसा ले लेता तो पलंग पर बैठे तारे 5 लाख दे के आइल बानी, ए सासू माँ चाय बनाई, चाय अच्छा गाना गरम चाय। लोगवा दहेजवा मांगेला हाथवा पसारी के, तिलक खातिर भइल बाटे, तिलक खातिर भइल बाटे, अरे हलिया भिखारी के। सही बात बा। लोगवा पसार के भिखारी बन जाता लो, अपना बेटा के शादी करता लो, भिखारी बन के हाथ फैला के दहेज मांगता। जा ए कुकर्मी जा, कौन करम कैला तू, या हाथ फैला के भीख मांगे। ससुर जी धइले ले पैसा ऐठ के, शासन चलावस बहू पलंग पर बैठ के। ससुर जी धइले ले पैसा ऐठ के, शासन चलावस बहू पलंग पर बैठ के। काहे आओ तरी सन नौकी पतोहिया आओ तरी सन, तो कहत लो कि हमरा बेटवा के नाम माने ले। हैं मानी कैसे तारा बेटवा के मानिए, तारा के कुछ बुझत या तारा बेटवा गोपन प्रधानमंत्री जीत के आइल बिया, चुनाव जीत के हैं। हां वैसी कहत लो बुढ़ियो लोग कहता कि पतोही आइल बिया तो गोड़ नहीं खदा, गोड़ दबाई, चुनाव जीत के आइल बिया 5 लाख में, वो गोड़ दबाई, अपने विधानसभा के प्रभारी बिया, तार गोड़ दबावती तो बुझत जा के बाबूजी हमार देला बड़ा 5 लाख। लोगवा दहेजवा मांगेला हाथवा पसारी के। 5 लाख रुपया जात देत या बेटी के बाप देता, बेटी जाती है सीना चौड़ा करके पलंग पर बैठ के कहती है कि बाबूजी तनी पकौड़ी ले आए, एगो बर्गर बनवा के ले आए, एगो तनिया सा अंडा रोल भी बनवा ले। तो ससुर कहता रहे हैं आ तनिया सा चाउमीन बनवा ले। ससुर कहता, सास लोग कहता कि बेलना नहीं के मतलब रोटी निमन निमन फूलल फूलल रोटी या गोल गोल रोटी नहीं से बनाओ, तो बुलेट चला के या बेलना चली ओकरा से ना चली, वो बुलेट पर चढ़ल। हमरे अमरजीत कुमार गिरी रवा देखता नहीं भोजपुरिया झकोरा भी हमारा साथ में बड़े शाहिद सुपर, और शाहिद सुपर के लगातार गाना हिट चलता है। और अभी हम बानी गोपालगंज में शाहिद से मुलाकात हो गई बा, और एगो दहेज के ऊपर शाहिद गाना गई है, काहे कि दहेज कहीं ना कहीं बहुत बड़ा समस्या बा। दहेज के चलते कहीं ना कहीं एगो पिता जेकर बेटी लोग बाटे जे शादी करे के चाहता, वो शुरू से ही जुगाड़ करे लगेला कि कैसे पैसा के इकट्ठा कइल जाओ कि अपना बेटी जब बड़ा होई तो बेटी के शादी कइल जाए, ताकि पिता के मालूम बा चूँकि कि जब बेटी के शादी हुई तो दहेज देवे के पड़ी, गाड़ी देवे के पड़ी, सोना चांदी देवे के पड़ी, पलंग कुर्सी टेबल देवे के पड़ी, तमाम तरह के व्यवस्था के व्यवस्थित करे में वो पिता लाग जाला। और कहीं ना कहीं पूरा जीवन के कमाई कहल जाओ तो पूरा जीवन के कमाई वो पिता के, वो पुत्री के, वो बेटी के शादी में लाग जाला। और पिता वो बेटी के शादी के अलावा अपना जीवन में कुछ ना कर पावला। कहीं ना कहीं इस समाज के सबसे बड़का कोड़ बन चुकल बा दहेज। ये कोड़ के समाप्त कहीं ना कहीं करे के चाहिए। यही कोड़ के समाप्त करे के प्रयास शाहिद सुपर के बा, और शाहिद सुपर एक कोड़ के समाप्त करे के प्रयास करते रहे, गाना के माध्यम से वापस में पहुँचावे के प्रयास करे। शाहिद ये तो समाज के बहुत बड़का कोड़ बन चुकल बा दहेज। तहार प्रयास बा कि गाना के माध्यम से लोग सुनो, कम कल जाओ, और लोग सुन के थोड़ा सा परिवर्तन करो, और दहेज से थोड़ा सा लोग जे बा राहत मिलो। जेकर बेटी बड़ी सन 3 गो 4 गो बेटी बा, ओकरा त पूरा जीवन कमाई लाग जाता बेटी के शादी करे में, दहेज पे लाग जाता। आज दहेज पे तो ये गाना ऐसे बा तिलक खातिर भइल बाटे, तिलक खातिर भइल बाटे, अरे हलिया भिखारी के। लोगवा दहेजवा मांगेला हाथवा पसारी के। लोगवा दहेजवा मांगेला हाथवा पसारी के। तिलक खातिर भइल बाटे, तिलक खातिर भइल बाटे, अरे हलिया भिखारी के। लोगवा दहेजवा मांगेला हाथवा पसारी के। लोगवा दहेजवा मांगेला हाथवा पसारी के।
पढ़ल लिखल लैकी छोड़े देला लोगाबा घट जाला पैसा नाता तोड़ देला लोगाबा पढ़ल लिखल लैकी छोड़े देला लोगाबा घट जाला पैसा नाता तोड़ देला लोगाबा पैसा के लोभ में बहू बनवले पैसा के लोभ में बहू बनवले अनपढ़ अनार के लोगाबा लोगाबा दहेजवा मांगेला हथवा पसारी के लोगाबा दहेजवा मांगेला हथवा पसारी के। और दूसरा अंतरा इसका हाँ दूसरा अंतरा सुना बहुत बढ़िया गाना बा। एकरा के जितना आगे लेके जाल जावे गाना के बहुत काबिले तारीफ बा कि लोगवा दहेजवा मांगेला हाथवा पसार के भिखारी बन जाता लो अपना बेटा के शादी करता लो भिखारी बन के हाथ फैला के दहेज मांगता जा एक कुकर्मी जा कौन करम कैला तू या हाथ फैला के भीख मांगे के नौबत आ गई नाले दहेज के चलते ना जाने कितना घर बर्बाद भइल कितना बेटी लोग तबाह भइल। दूसरा जो हाँ दूसरा अंतरा सुनाओ बबुआ हमार साहित्य। ससुर जी धइले ले पैसा ईठ के शासन चलावस बहु पलंग पर बैठ के ससुर जी धइले ले पैसा ईठ के शासन चलावस बहु पलंग पर बैठ के काहे न लोगवा समझेला काहे न लोगवा समझेला आपन जिम्मेवारी के लोगवा दहेजवा मांगेला हथवा पसारी के लोगवा दहेजवा मांगेला हथवा पसारी के तिलक खातिर भइल बाटे तिलक खातिर भइल बाटे अरे हलिया भिखारी के लोगवा दहेजवा मांगेला हथवा पसारी के लोगवा दहेजवा मांगेला हथवा पसारी के। यही गाना बहुत बढ़िया कि लोगवा दहेजवा मांगेला हथवा पसारी के। जब दहेज देला के बाद जब लड़की आओ तरीसन घर में बहू बन के तो पलंग पर बैठ के शासन चलाओ तारी पलंग पर बैठ के जब पैसा ले लेता तो पलंग पर बैठे तारे 5 लाख दे के आइल बानी ए सासू माँ चाय बनाई चाय अच्छा गरम गरम चाय बनाई ठंडी के मौका बा सास को तरीके देखा पतो हमरा के कहतिया चाय बनावे के 5 लाख ले ले बानी रौरा चाय ना बना के पतो के पियाए का हो साहिद होता समाज में होता कि ना समाज बिगड़ता दहेज के चलते समाज बिगड़ता और कहीं ना कहीं एगो परिवार टूटता और बाप के जीवन के कमाई बेटी के शादी करे में लग जाता 3 गो 4 गो बेटी बा वो का करी जीवन लगा देता अपन खून पसीना बहा देता बेटी के शादी करे खातिर और 5 लाख रुपया जात देतिया बेटी के बाप देता बेटी जातिया सीना चौड़ा करके पलंग पर बैठ के कहतिया कि बाबूजी तनी पकौड़ी ले आए एगो बर्गर बनवा के ले आए एगो तनिया सा अंडा रोल भी बनवा ले तो ससुर कहता रहे हैं आ तनिया सा चाउमीन बनवा ले ससुर कहता रहे कि देखो ही हमार बेटा आज ले हमरा से फरमाइशी ना कोई सब पतो कहती है कि बर्गर बनवा ले चाउमीन बनवा ले एगो अंडा रोल बनवा ले 2 गो स्पंजो ले ले सुबह नाश्ता करे के बाद बरस के अब तो ससुर जी लोग कहता आ जाए ठीक कहता नहीं दहेज ले लेता लो जमाना ओ किना गइल बालो आप तो ही आवत या कहती कि माई तनी चाय बना हैं फरमाई ना पैसा देले बानी पैसा ले ले बड़े हमरा बाबूजी से लड़कियां तो कहती है कि पैसा ले ले बड़े लो 5 लाख हां हमरा बाबूजी से हां अब हमार खेवा खर्चा के चलाई अब पलंग पर बैठ जाती है पतोहिया हां हैं हां पलंग पर बैठ के अपन ऑर्डर चलावती है हैं आओ तरीसन नौकी पतोहिया आओ तरीसन तो कहत लो कि हमरा बेटवा के नाम माने ले हैं मानी कैसे तारा बेटवा के मानिए तारा के कुछ बुझत या तारा बेटवा गोपन प्रधानमंत्री जीत के आइल बिया चुनाव जीत के हैं हां वैसी कहता लो बुढ़ियो लोग कहता कि पटोही आइल बिया तो गोड़ नहीं खदा गोड़ दबाई चुनाव जीत के आइल बिया 5 लाख में वो गोड़ दबाई अपने विधानसभा के प्रभारी बिया तर गोड़ दबा होती है तो बुझत कि बाबूजी हमारा दिला बड़ा 5 लाख
आ पैसा के चलते निमन निमन रिश्ता लोग ठुकरा देता। निमन निमन लड़की रहत रही सब, पढ़ल लिखल लड़की रहत रही सन, लेकिन वो बाप महतारी के लगे रुपया नहीं के रहत कि 5 लाख दे के अपना बेटी के शादी करो, तो घर से रिश्ता तोड़ देता लोग। जौन की गाना के बोल बा कि निमन निमन लोगवा रिश्ता ठुकरा देता पैसा के लालच में। कहीं ना कहीं बहुत बड़ा ये गाना के लोग आगे तक लेके जाए और ये दुलार प्यार दी। हमारे छोट भाई बड़े सपोर्ट नहीं मिल पाओ, लेकिन सपोर्ट रवा लोगन करी ताकि साहित्य जौन सुपर गाना गोले बड़ा इनकर भी हौसला बुलंद हो कि ना समाज के जौन कुरीति बा वो कुरीति पर गाना गावे के चाहिए और समाज में परोसे के चाहिए ताकि कुरीति दूर हो। और साहित्य बड़ा मेहनत करेले। सास लोग कहता कि बेलना नहीं के मतलब रोटी निमन निमन फूलल फूलल रोटी या गोल गोल रोटी नहीं से बनाओ, तो बुलेट चला के आयल बिया, बेलना चली ओकरा से ना चली। बुलेट पर चढ़ल बिया आ बुलेट चला बिया, रील बनौले बिया, तब ने 5 लाख दिले बिया, रील से कमैले बिया। और बाबूजी मिला के 5 लाख इंस्टाग्राम पर आए कमा के दहेज भर ले बिया, तो रील्स ना बनाई रोटी बनाई ना, रील से बनाई रोटी ना बनाई। दहेज लेके आयल बिया तो रील्स बनाई, इंस्टाग्राम पर डाली, रोटी बना कर थाली में ना डाली ना, वो वीडियो बनाई। आ एगो दूगो रोटी अगर वीडियो दी तो वो रील्स बनावत में जब रोटी बन जाओ तो बन जाओ, ओकरा बाद तो रहुए आके बनावे पड़ी। ये सासू माँ, ये समस्या बा।